जेके भेण ज़ैनब चयो वादो कजाए माशा फते करे मोटी अचा सैनबा मां तुझो चहिज करण ईदी आज़ादारा ॼाणण वारा आज़ादारा जॾहिं साड़ी वायूं सकीना बाबे जे चहलम खां पहिरियां मरी वई सजाद चोले जो कफन ॾेई ग़रीबन जे कब्रिस्तान दफनाया आज़ादारा दर्दवारो मुझे बाफर बरकत अलीअ जी अम्मा हिन दुनिया मां गुज़री वई ॼाणण वारा जॾहिं बि कई ग़रीब जो कज़ियो थींदो उनजे पाड़े वारा उनजा दोस्त उन खे दर्द परछाइण ईंदा सजाद जी भेण परदेस में बाबा बाबा करे मरी वई मुंहिंजो मौला जे पोइ शाम वारा मुंहिंजी नंढड़ी भेण गुज़ारे वई असां ग़रीबनि जे जनाज़े में जेके अचण अचो सकीना खे दफनाया मुझे अल्लाह आज़ादारनि को कब्र सकीना दे फरमाए मुझे बाप रब्बा सजी बाजा दर्जात बुलंद फरमाए मुझे बाज़मीर हुसैन के करूत करूत जन्नतुल फिरदौस में अदा मकाम अता फरमाए मुझे अल्लाह ओ मुझे करीम अल्लाह इन बरसात में जेके बेघर थिया निशान ज़ैनब जे उछलण जो कोई पहले वतुआ लंडो थो वने हर आज़ादार के साईं वो ॾींहुं याद कयो ते हुसैन मदीनो कीअं छॾियो जो घर छॾी करे आज़ादार पर तुझे बि अल्लाह साईं रहम करे वञो सा बचड़ा काॾे वठी वञो आज़ादार 28 रज मुहर्रम के याद भी अचे हुसैन सुबुरा के चलियन घरन में टिकाए ओ ज़ैनब जड़ी भेण वठी मुंहिंजो मौला नाने जे मदीने खे विदा कीअं कयो शाम जे बाज़ारन मां गुज़रे शाम जा फिंगर त ॾिसी चवंदा सजाद खे अकेलो करे वई सकीने जो जनाज़ो खयो थो वञा वारो कफन दही वई चोलो पातल आज खे करबला जी खाक लॻल हुई आज का शाम में पत्थर छली दी वई सिर जो खून लॻल मुंहिंजो मौला पंहिंजे सभिनी सॼणनि खे सॾु कयो मुंहिंजो मौला जे दुआ मुंहिंजो पुखियो हली अचो मुंहिंजी नंढड़ी भेण जो जनाज़ो ॾिसो हाणे मुंहिंजी आख़िरी भेण जो मुंहुं ॾिसो मुंहिंजी सकीना अॼु बाबे सां मिलण पई वञे नंढड़ी कजड़ी जो असांखे मुंहुं ॾेखारियो मौला जे दो हली अचो सवार बाप द मौला हुसैन आबाद करे जॾहिं उन्हनि सिबी जेके शाम जूं मस्तूरात हुयूं जॾहिं साईं सकीना जो नंढड़ो ज़ख़्मी चेहरो ॾिठो हिक ॿिए खे चवनि पियूं अल्लाह ॼाणे हिनखे कहिड़ी बीमारी हुई हिन जे मुंहं ते कारा कारा दाग
तू चवन छो ये दा गरीब हुया तो न मासूमा जो इलाज भी न कराए सघिया मुझे सान उस आजादारी करने वारो सान रुबाब पुरुषो कबूल करे अकल कर जिथि गरीब ना मुझा पेका भी अमीर है मुझा साहुरा भी अमीर है इनके काई बीमारी न हुई जो कातिल मारी दो रहो और शमर जमात तू है दो रहो इन जो जुर्म केड़ो हो सान जे थी ॿियो जुर्म न हो बाबे खे यादि करो रोवंदी जॾहिं बाबा वो मूंखे सीने ते ज़ोर नथी अचे या हुसैन या जेका अॼु बि हेठा जॾहिं ज़वार सकीना जी कबर ते वेंदा आहिनि पुछंदा आहिनि हिन मासूमा जी कबर हेठि छो आहे मुंहिंजी सार सजाद खे चयो सजाद लाखनी जी रत रुकिजी वञई मूंखे हेठां ये जाइ ते मूंखे दफ़न कजा मां प्यास पीज प्यास थी मोला जाने पयो तमाशा जे रोन जे लाल छुपलो ॾिनो मोला जे दुनिया खोले मुझे तुझे जलाज़े असादारा जॾहिं सजाद मौला भेण जो लाश खणी कबर में वधाइण लॻो मौला रब रोइजे पोइ बाबा मूं मथे ते हथ न लाइजे मुंहिंजी भेण पत्थर झलींदी रही सजाद को मर्ज़नी जो बीमार न हो सजाद के शौक़ खाई वई सजाद के बाज़ार खाई वई मुझे मौला ग़ैरत जो मरीज़ हो जेको पाणी ॾिसंदो हो रत रोअंदो हो जवान ॾिसंदो हो जैसे रत रोअंदो कॾहिं बि मुंहिंजे मौला सजाद जी कोई जवान ते नज़र पवंदी रोई करे चवंदो मुंहिंजे नाने मोहम्मद जी सूरत अकबर भाउ तुंहिंजे पुरुषीअ जा वॾार मान या हुसैन या हुसैन या हुसैन मौला मौला हिन आज़ादारनि जूं को कबूल फरमा फिन मातम कयो रोई लाश के दिल जान सी जान सी फिन मातम कयो रोई लाश के जान सी मातम कयो रोई लाश के दिल जान सी है चोले में सुमार सजन वही रोवारे कदम ब कदम सजाद ते बाकिर दी ओ बहुमुद्दत तवील दे बादे ओ बेटा बल बल गिरदे जींदियां दी मदवत पोवे तादाद कायनात दे विच हो
पहला कभी हो प्यो बाकिरदा सच्चा दे ओ जेड़ा वल पुछदे है वो जालिम तू क्यों की तई